क्या है? दुनिया में सबले बड़े कोन हे? फालतू बात मत कर। ए पंडित जी, दुनिया में सबले बड़े कोन हे? दुनिया में सबले बड़े ये मंदिर हे। मंदिर सबले बड़े हे, त ये धरती में काबर खड़े हे? तो ये धरती सबले बड़े। धरती सबले बड़े हे, तो ये शेषनाग के ऊपर काबर खड़े हे? तो शेषनाग सबले बड़े। शेषनाग सबले बड़े हे, त शंकर जी के गले में काबर पड़े हे? तो शंकर जी सबले बड़े। शंकर जी सबले बड़े हे, त ये कैलाश पर्वत में काबर खड़े हे? तो पर्वत सबले बड़े। पर्वत सबले बड़े हे, त बजरंग बली के हाथ में काबर पड़े? वैसे में तो बजरंग बली सबले बड़े हे। बजरंग बली सबले बड़े हे, त राम के चरण में काबर पड़े हे? अच्छा, वैसे में तो राम जी सबले बड़े हे। राम सबले बड़े हे, त दसमुखी रावण के पीछे काबर पड़े? अरे पागल, तहीं बता कि दुनिया में सबले बड़े का हे? पंडित जी, सबले बड़े वही हे जो चार पौवा पी के तेरे सामने खड़े हे। अरे मोर बाप, मैं तोर ले हार गे हूँ, मोला परेशान मत कर, मैं जावत हूँ।